लगाओ। चल। जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा और हमू मन बहुत बढ़िया हन। तो सबसे पहली तो चिंटू से मिल लेवा। हाँ, और मैं ना अभी दलिया खात हूँ, बाबू बर बने रहिस हे। आज वो शनिवार तो जल्दी, मतलब सुबह स्कूल जाही ना, सुबह स्कूल जाही तो दलिया खा के जाही, तो महू दे दिए हे, महू खात हूँ। चिंटू ला मैं कुछ भी खवाए के कोशिश करत हूँ, एक हफ्ता सन हो गए, वो बिल्कुल कुछ भी नहीं खात हे। दूध के अलावा ओला कुछ भी खाए में पसंद नहीं आत हे और दूध भी बहुत कम पियत हे। तो शरीर में तो आप मन ला फर्क दिखबेच करत होही, त डॉक्टर बोलथे कि तबीयत खराब में अइसना होथे कहिके। तो मैं हा लेगत हूँ चिंटू के ओखर दवाई ला, है ना, यही लगाही इंजेक्शन में भर के। चलो, डॉक्टर आ गे हे सुबह सुबह। आज ह तीसरा दिन हे, 3 दिन तक लगवाना रहिस हे इंजेक्शन। तो एक ठो तो उहें लग गे रहिस हे तुरंत, लेकिन डॉक्टर ह बोलिस कि आज जात नहीं बनही, तो अपन गाँव म जइसे लगाथे ना, तो ओखरे मेर लगवा लेहा कहिके दिए रहिस हे दवाई। तब मैं दवाई लेके आ गे रहे हूँ। अब एला लग गे इंजेक्शन। का? पानी गिरे हे, फोकट गिरे हे। फोकट गिरिस हे, पैसा पाए होही जी, त गिरत, फोकट में थोड़ी गिरथे कुछ चीज ह। तबे चिंटू ल बुखार आइस हे। फोकट में गिरिस के पैसा में गिरिस पानी? बता। का? हाँ, फोकट में गिरिस पानी हे। पैसा। पैसा में गिरिस हे। गुंडा मन ह पैसा में करवाइस हे। गुंडा मन ह। जोर से बोल ना। गुंडा मन ह पैसा में करवाइस हे। गुंडा मन पैसा में करवाइस हे कहत हे। अब देखा चिंटू के संगी मन ला, ई मन हरे चिंटू के संगी। और लइका मन भी अपन जहुरिया खोजथे, है ना, अपन उमर के लइका मन ला जान डरथे, उखरे मन मेर खेलना ज़्यादा पसंद करथे। तो जइसना हा मतलब दुर्गा मन करथे, वइसने देख के ओहू करथे। उमन डेहरी ल चढ़ के कूदे ल करथे, तो ओहू कूदहूँ कहिके डेहरी म चढ़ जथे। तो बस अइसने खेलत हे दुनों, मतलब दुनों झन नहीं, अउ जेन लइका हे तेन मन सब कोई। तो दीदी, तोर बेटा पसीना कत्ता कर मुझे। मम्मी। हाँ बेटा। मानी का? ए हे रे पसीना, का करत रहे रे? हमन पोछा जात रहे, तो वो नहीं होत रहे। रोवत रही थे। एती आ, पानी पीबे, आ। ओ दे गिर गिर। हमारे पीछे गाड़ियाँ करती हैं, तो कतको नहीं आए, 50-60 झन को हम लोग का गली में। तो नहीं आवन देती, तो कहत रहे, "काबर नहीं आवे दाई?" तो हम मार डरे मुड़े। चिंटू के जान, नाच नाच के आता हो। चलो, चलो। मम्मी के पास जाएंगे, चलो। और हटा। चलो। ए वाले गाड़ी ला ना चिंटू हर 6 महीना के रहिस हे तब के लेके आए हे बाबू हा। गाड़ी ला रहिस हे, एक ठो वॉकर आथे नी लइका मन के गोड़ ला फंसा के रेंगे के, ओ वाले लेके आए रहिस हे, तो ओहर तो टूट गे हे, टोर दिए हे लइका मन। अउ ए वाले ह बचे हे, एहर नइ चला सकत रहिस ना, एखर गोड़ ह नइ अमरात रहिस हे, त रखाए रहिस हे, लेकिन अब एखर गोड़ अमरा जथे, त अपन खुद से देखा गाड़ी ला आगे पीछे कर लेथे अउ चढ़ जथे, उतर जथे। त हमन कुछ भी लेथन ना, त बाबू चिल्लाथे, "मत ले करा, तुमन ला नइ आए," कहिके। अउ अपने ह धर के ले आ रहिस हे, गाड़ी ल नइ चला सकत रहिस तभो ले। त वॉकर तो ठीक रहिथे लइका मन बर, लेकिन ये ह बचपन म ठीक नइ रहे, है ना, डर्राथे लइका मन। कोई बात नहीं, अब काम आथे। चलो, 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 हाँ, चलो, बढ़ा। सो के उठ गए, है ना। अभी कै बजत हे? 1 बज के 10 मिनट होइस हे, है ना बेटा? अउ टीका ला ना गत फदवा दे रहिस, दे मेर के अइसे अइसे कर करके, तब पोंछ दिए हंव, तो बस अभी साइड साइड में लगे हे, मेर नहीं लगाए हंव, है ना चिट्टू? अभी कुछ खाए नहीं है चिट्टू हा, है ना रे? माता है गौरा, पिता है महेश, जय हो गणेश तेरी जय हो गणेश। ए दे मेला कोकम डरे चिंटू ह, ए दे लाल लाल दिखत होही। ए दे नख ल दिखात बेटा, नाखून दिख, नाखून देखो नाखून। एखर नख ल देख लेवा, दिखा दे बेटा। ए दे गंदा गंदा नख हे चिंटू के, त एकरो नख ला काटबो। अउ हमर संगवारी मन कहत हे मोरो नख ला काटे बर, त मैं अपनो नख ला काटहूँ। तो गणेशु, खाना खाए हो गणेशु? त एखर पापा कहत हे, एला खांसी आवत हे ना, त भात मत खवावा, रोटी खवावा कहिके। त ए दे एखर बर दाल अउ रोटी। खाबे बेटा। काबर? क्यों नहीं खाना है? भूख लगती है ना, ऐसे पेट में चूहा दौड़ता है ना, ऐसे ऐसे, है ना? है ना? टिकट, हाँ, टिकट। बुखार है बोल दे बेटा, बता दे। बता देना। टिकट, ओ घड़ी ल कहिथे, टिक टाक बजथे ना, तेला टिक टाक कहिथे। अले त बेटा, बुखार है कहिके बता दे। नहीं, टिकट, टिकट, टिकट। बोलना टिकट। बुखार है। चलो बैठो, रोटी खा लो। देख, आज मंगलवार है, चूहा को बुखार है, चूहा गया डॉक्टर के पास, डॉक्टर ने लगाई सुई, चूहा बोला उई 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 उई। चलो बोलो, हाथी बुखार है, हाथी बुखार है बोलो, हाथी बुखार है बोलो, बोल ना। मम्मी। हाथी बुखार है बोलो। मम्मी। चल बैठ, चल तो खाबे, चल। बहुत बहुत चोचलात रे माँ, बेतके कन चोचलाथे। एतके चोचलाथे बेटा, चल खाबे। एतके चोचलाथे, चल खाबे बाबू रे। नहीं। चिंटू के रोटी भैया, चिंटू खाही रोटी। आ ना बेटा, खा ले। चिंटू हा तो खाना एल देख के भगत हे एती तेती, नहीं खाओं कहिके, ओ जान रिस खवाही कहिके। अउ हाँ, एती बर जीतू भी आ गे हे, एदे। अउ एकरो तबियत ह हो गे हे खराब। अउ सोए रहिस हे, अभी उठ के आवत हे, तो चिंटू ला खवाए के कोशिश करत हंव। अम्मा कहत हे, "एला मैं कार्टून देखावंव, तब खाही ए ह।" कार्टून लगाहूँ बेटा, कार्टून, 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 टिक काट लगाहूँ, ले ना खा ना। जबरदस्ती खवाना। टिक काट। जबरदस्ती कैसे खवा दे, मुड़ भी। ले ना, थोड़ा से काड़ुक लगाहूँ तोर बर, काड़ुक लगाहूँ बेटा, चूहा वाले चूहा। Good boy. Cartoon लगाओ, देखबे कार्टून। त अभी मैं आ गे हंव गणेश पंडाल में, आज आसन डोलैया हे ना, है ना? अउ दुर्गा वो हे रे, आगे मुंह कान धो के सुघर। दुर्गा ना, हाँ, सुहाना। अच्छा, हाँ, सुहाना। त तीन चार झन बहिनी रहिथे, त इसने होथे ना, नाम थोड़ा सा कंफ्यूजन होथे, त इसने हे मोरो साथ हो गे। अब मुंह धोए ते ना, एक एक ठो दिखत हे दे बाल पूरा चिपके हे एखर मुंह में, है ना? क्रीम पाउडर कुछ नहीं लगाया है ना, नहीं लगाया इसने, लगा ले भी थे, है ना? आज मस्त अच्छा से तैयार होके आ रहे, जैसे मैं तैयार होके आ, देखा, एकदम क्रीम पाउडर लगा के आधा किलो के मेकअप करके। और अगर मोर चिट्टू। अभी शाम के टाइम हो गए हे, अउ हमन आ गए हन गणेश पंडाल में। त लइका मन मस्त पूरा फूल से भरे आरती के थाली सजा के रखे, बहुत सुंदर दिखत हेवय। अउ चिंटू मन सोए रहिस हे, ओहू मन आगे दुनों बाप बेटा। का का के फूल हे दुर्गा? मंदार। मंदार। काला कहिथे? लड्डू। ए दे, चिंटू। बचाओ चिंटू, ए दे मार रे लोग, बचाओ, बचाओ, मारो इन लोग को, मारो बेटा। ए मन चिंटू ला हमेशा परेशान करत रहिथे, टुरी मन। मारो, मारो चिंटू, इन लोग को मारो। मारो। ये तो भाई, गिर जाही, गिर जाही। ये कहाँ गिर जाही? नहीं देगा, आगी सुलगा दे, मैं बने सुलगा दे। पानी गिरा, चल, चल। रही कहीं नहीं। गिरा बे। ए, चिंटू। हाँ, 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 हाँ। पकड़, पकड़। ए देख झन हा, अभी आवत हे पूजा करे बर। कैसे हो गे बिहनिया? Good morning. चलही। कहाँ गे रहा तुमन? कुछ बोलबे? अरे यार, नहीं ना। खाए नहीं आज का? तबीयत खराब हे। पेट ह बताही खाए के नहीं। बताहा संगवारी हो, खाए के नहीं, एकर पेट ला देख के। तबियत में बीमार है। हाँ, देख लो। काय करबे संगवारी हो, आजकल मौसम के दिन है, टमाटर बेचे गे रहे हम, हाँ। आ गे हो, देखता हूँ तो फिर गे रहे पूरा, तो तबियत खराब हो गई, गला बैठ गया। अगर मैं अभी सो के उठा तो। आ बोल। दी बाबू दी। पूजा वूजा हो गया, आसन वासन ए मेर पूरा ईंटा उंटा अभी तो इधर पांड़े तिवारी देखना। तो वो देखो, अंदर है एकदम साफ है, सूखा है बेटा, जान अंदर में। बउआ। अंदर में जाना खेल देबे। अपन घर ले जा, छेना ले का बेटा, जल्दी जा। ए चिंटू, ले मोबाइल हाथ से ही रह। कैसे कूदत ह दुर्गा? बैठ जा चुपकन। अरे भगवान के लड्डू चढ़े। ये फेर ओला परेशान करे लगिच। ए मार, एला मारना। ए देख तो, ए दे, ए दे, ए दे, एला मारा था, देख। अरे। अले बे, अले। माँ, तोला पीटा तो यार, कथा चिल्ला के डर बैठ गई। अरे गला बैठे बैठे कस लगत है, तो मारा पूरे गला बैठे। ए दे, एला मारा, अले बे। करिया लगे। नहीं, नहीं, नहीं कहा थे। मोती चूर चिल्ला। कौन आ गया? कौन आया? वो बाबू नहीं है, चिंटू बाबू नहीं है। गणेश भगवान के का का नाम है, ले बता। गणपति और लंबोदर स्वामी और गणेश भगवान। राम सीता। ए गणेश, गणकेश। बता। लंबोदर स्वामी, गणेश भगवान, गणपति राव, गणपति राव, लंबोदर स्वामी, जो प्यार की गणेश। होंगे। आधरस मामी, लकड़ी। यही तीजा के लुगरा है, का कहिके पूछत मामी है। पहिन के आइसे तेन हरे तीजा के लुगरा। के लुगरा है, दाची के। तीजा का मतलब दाची। पांची के मतलब पांची। तीजा के, तीजा के। दुर्गा के, श्वेता, दुर्गा के ना तीजा के कपड़ा। हाँ, दुर्गा। जोखा का लगा के बाहर। नहीं रे, ऊपर में नहीं। एमेर पूरा धुआं में भर गे हेवय। बोल गणेश भगवान की जय। लंबोदर स्वामी की जय। मम्मी, मम्मी, ये दे। ये दे। मम्मी, पूरा दे। दुर्गा, कतका पढ़थस तैं हा? हे भगवान, मोला पास कर देबे कहिके मांग लेबे, आज मिलही, हैं? दूसरी, दूसरी। दूसरी। कल आरती करा अब। जय। बोल गणेश भगवान की जय। श्वेता, अउ जेन नहीं बोलही तेन? गए। हाँ। वो 12। ले गे रहे, लेकिन 12 के भाग। लेकिन ले गे रहे। मैं आज नाम में एखर कंफ्यूजन हो जात हूँ, पता नहीं काबर। बंदे करके दे दी। सुहाना श्वेता कहत हूँ, श्वेता सुहाना कहत हूँ। बोलो गणेश भगवान की जय। बजरंग बली की जय। बोल गणेश भगवान। पार्वती पिता महादेवा। गणेश जय गणेश देवा, माता जकी पार्वती पिता महादेवा। बोल बेटा, एकदंत दयावंत चार भुजाधारी, मस्तक धर्म का नाश। ये दया। धर्म का नाश हो। कौन बोलिस हे? टूरी। धर्म का नाश हो, अधर्म का सत्य हो, इसे कहा। लइका जाते आने आने निकल जाते मुंह ले। ले ना बे आनंद रखू। काजर लगा है का रे? काबर रे? बोलो गणेश भगवान की, लंबोदर स्वामी की। एतके जोर से सब झन जय बोला हा संगवारी हो के। अब अंदर में घुसा है। छोड़ वाले की। आसन डोलात हे, लाइट के अंजोर में दिखत नहीं है। डोल गए आसन। आगे प्रसाद। ये दे, श्वेता सब झन ला देवत हे। हाँ श्वेता, का मांगेस भगवान मेर? चलो भाई, पहले सब लोग बाहर निकलो। भांचा बर दे दे। तै का मांगे दुर्गा भगवान मेर? पास कर। तै पास करबे भगवान ल, के भगवान तोला पास करही? तोला, हाँ।